ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रवर्तन निदेशालय, ईडी के टीम ह आज प्रदेश म दू विधायक मन के संग कांग्रेस के कतकोन नेता मन के घर अउ कार्यालय मन म करिन छापामार कार्रवाई। राजनांदगांव जिला के बोरतालाब थाना क्षेत्र म आज बिहनिया माओवादी मन के हमला म दू जवान शहीद। अउ मोर आवास मोर अधिकार ला लेके भाजपा के कार्यकर्ता मन ह आज रायपुर पश्चिम के संग प्रदेश के 11 विधानसभा क्षेत्र म विधायक निवास के करिन घेराव। अब समाचार विस्तार ले। प्रवर्तन निदेशालय, ईडी के टीम ह आज प्रदेश म दू विधायक मन के संग कांग्रेस के कतकोन नेता मन के घर अउ कार्यालय मन म छापामार कार्रवाई करिन। एमा भिलाई विधायक देवेंद्र यादव अउ बिलाईगढ़ के विधायक चंद्रदेव राय के संगे संग प्रदेश कांग्रेस कमेटी के कोषाध्यक्ष रामगोपाल अग्रवाल, गिरीश देवांगन, आरपी सिंह, विनोद तिवारी अउ सन्नी अग्रवाल के संग कतकोन नेता मन के नाम शामिल हे। ईडी के टीम काली रात के छत्तीसगढ़ पहुंचे रिहिन। आज बिहनिया टीम ह सन्नी अग्रवाल के पंडरी के मकान, भिलाई विधायक देवेंद्र यादव के भाई धर्मेंद्र यादव के दुर्ग के घर अउ कांग्रेस नेता रवि डडसेना के मकान म घलो तलाशी लीन। उहें, रायपुर म श्री राम नगर, डीडी नगर, गीतांजलि नगर, मोवा अउ भिलाई के सेक्टर 5 के संग हाउसिंग बोर्ड औद्योगिक क्षेत्र म छापा मारे गिस। ए बीच रायपुर म आयोजित पत्रकार वार्ता म कांग्रेस के प्रदेश प्रभारी कुमारी शैलजा, मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह कहिन कि कांग्रेस के राष्ट्रीय अधिवेशन म अवरोध पैदा करे बर ईडी ह छापा मारे हे। ओमन कहिन कि भारत जोड़ो यात्रा के सफलता ले हताश होके ए कार्रवाई करे गे हे। राजनांदगांव जिला के बोरतालाब थाना क्षेत्र म आज बिहनिया माओवादी मन ह दू पुलिस जवान के गोली मार के हत्या कर दिन। जानबा के मुताबिक, छत्तीसगढ़ अउ महाराष्ट्र के सीमा म राजनांदगांव के बोरतालाब इलाका म शराब तस्करी ला रोके बर बैरियर लगाए गे रिहिस। इहां पुलिस जवान राजेश सिंह अउ ललित समरथ के ड्यूटी लगाए गे रिहिस। ओमन आवत-जावत गाड़ी मन ला रोक के तलाशी लेवत रिहिस। इही दौरान कुछ माओवादी मन उहां पहुंचिन अउ दूनों जवान मन ला गोली मार दिन। एमा ले एक जवान के मउका म ही मउत होगे, उहें एक आने जवान ह अस्पताल ले जात बखत दम तोड़ दिस। एखर बाद माओवादी मन ह जवान मन के मोटरसाइकिल म आगी लगा दिन। घटना के बाद माओवादी मन जंगल डहार भाग गिन। घटना के बाद पुलिस ह इलाका म सर्चिंग ला बढ़ा दे हे। बताए जात हे कि आरक्षक ललित समरथ दंतेवाड़ा अउ राजेश सिंह डोंगरगढ़ के रहवइया रिहिन। ए दूनों जवान बोरतालाब थाना क्षेत्र म पदस्थ रिहिन। जानबा के अनुसार, छत्तीसगढ़ अउ महाराष्ट्र के सीमा म शराब के अवैध परिवहन अउ आने आपराधिक गतिविधि मन के शिकायत मिले के बाद पुलिस के टीम इहां बैरियर लगा के अवइया जवइया गाड़ी मन के जांच करत रिहिन। दू दिन पहिली पुलिस ह इही जगह म 180 पेटी शराब जब्त करे रिहिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह माओवादी हमला म शहीद दूनों जवान के शहादत म दुख जताइन। श्री बघेल ह शहीद मन के परिजन के प्रति संवेदना जतात हुए कहिन कि पुलिस जवान के शहादत व्यर्थ नइ जाही। ओती, बीजापुर जिला के भैरमगढ़ म अज्ञात लोगन मन ह प्रधान आरक्षक के हत्या कर दिन। वरिष्ठ पुलिस अधिकारी आर.के. बर्मन ह घटना के पुष्टि करत हुए बताइन कि ए प्रधान आरक्षक अपन भाई के बिहाव म संघरे बर बेलचर गांव म आए रिहिन। इही दौरान चार लोगन बिहाव वाले घर म घुसिन अउ प्रधान आरक्षक ला घर के बाहिर लाके टंगिया अउ चाकू मार के उखर हत्या कर दिन। ए जवान दंतेवाड़ा जिला के गुमलानार के रहवइया रिहिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर म आयोजित वर्चुअल कार्यक्रम म गोधन न्याय योजना के तहत पशुपालक ग्रामीण गौठान ले जुड़े महिला समूह अउ गौठान समिति ला 8 करोड़ 63 लाख रुपया के राशि ऑनलाइन जारी करिन। ये योजना के तहत हितग्राही मन ला अब तक 412 करोड़ रुपया ले जादा के भुगतान करे जा चुके हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। राज्य सरकार अब प्रदेश के बेरोजगार युवा मन ला बेरोजगारी भत्ता दिही। ये निर्णय आज मुख्यमंत्री भूपेश बघेल के अध्यक्षता म रायपुर म आयोजित राज्य मंत्रिपरिषद के बैठका म ले गिस। बइठका म छत्तीसगढ़ विधानसभा म बजट सत्र के दौरान पढ़े जाने वाला राज्यपाल के अभिभाषण के अनुमोदन करे गिस। उहें, बछर 2023-24 बर बजट अनुमान, बछर 2022-23 के तीसरइया अनुपूरक अनुमान अउ विनियोग विधेयक के प्रारूप ला कैबिनेट ह मंजूरी दिन। संगे संग छत्तीसगढ़ विधानसभा सदस्य वेतन, भत्ता, पेंशन संशोधन विधेयक के प्रारूप अउ छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग के 21वां वार्षिक प्रतिवेदन के घलो अनुमोदन करे गिस। राज्य सरकार सार्वजनिक वितरण प्रणाली के तहत अनुसूचित क्षेत्र अउ माडा क्षेत्र के अंत्योदय अउ प्राथमिकता वाला परिवार मन ला चना वितरण बर केंद्र सरकार के बफर स्टॉक ले 8000 रुपया प्रति टन के सब्सिडी योजना के तहत चना खरीदही। उहें, प्रदेश म 1 नवंबर 2019 ले बंद पड़े उद्योग मन ला दोबारा शुरू करे के निर्णय ले गिस। राज्य ला लॉजिस्टिक अउ वेयर हाउसिंग हब के रूप म विकसित करे जाही। मंत्रिपरिषद के बइठका म नवा रायपुर म लोगन मन ला आवंटित जमीन के प्रीमियम म अधिरोपित ब्याज अउ सरचार्ज म छूट, वन टाइम सेटलमेंट स्कीम लागू करे के निर्णय ले गे हे। राज्य प्रवर्तित मुख्यमंत्री सह प्रधानमंत्री आवासीय योजना म अब विधवा, विधुर, परित्यागता अउ अविवाहित पुरुष मन के संग महिला ला शामिल करे के निर्णय ले गे हे। एखर बर पंजीयन के तारीख 31 मार्च 2024 तक बढ़ा दे गे हे। उहें, राज्य बर भारतीय पुलिस सेवा संवर्ग के तहत पुलिस महानिरीक्षक, अतिरिक्त पुलिस महानिदेशक के पद ला अस्थायी रूप ले 2 बछर बर बनाए के अनुमोदन करे गिस। मंत्रिपरिषद ह टाटा टेक्नोलॉजीज लिमिटेड के संग पार्टनरशिप म औद्योगिक प्रशिक्षण संस्था उन्नयन योजना ला मंजूरी दे हे। एखर तहत प्रदेश के 36 आईटीआई के विकास बर 1216 करोड़ 80 लाख रुपया खर्चा करे जाही। उहें, प्रदेश में नवाचार आयोग डहार ले जन कल्याणकारी योजना ला बढ़ावा दे अउ प्रशासनिक सेवा म दक्षता बढ़ाए संबंधी सुझाव ऊपर चर्चा करे गिस। मोर आवास मोर अधिकार ला लेके भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन ह आज रायपुर पश्चिम के संग प्रदेश के 11 विधानसभा क्षेत्र म विधायक निवास के घेराव करिन। महासमुंद म प्रदेश अध्यक्ष अरुण साव के नेतृत्व म सभा होइस अउ रैली निकाले गिस। एखर बाद बड़ संख्या म कार्यकर्ता मन ह विधायक विनोद सेवनलाल चंद्राकर के घर के घेराव करिन। इही दौरान भाजपा कार्यकर्ता अउ पुलिस के बीच हल्का झूमाझटकी घलो होइस। इही बीच विधायक विनोद सेवनलाल चंद्राकर के नेतृत्व म कांग्रेस कार्यकर्ता मन ह घलो भाजपा के खिलाफ नारेबाजी करिन। उहें, रायगढ़ के पूर्व विधायक विजय अग्रवाल के नेतृत्व म भाजपा कार्यकर्ता मन ह विधायक प्रकाश नायक के घर के घेराव करिन। आदिवासी इलाका म पैसा कानून लागू करे अउ ग्राम पंचायत ला अधिकार संपन्न बनाए के संग आने-आने मांग ला लेके आज गरियाबंद जिला म ग्रामीण मन ह कलेक्टोरेट के घेराव करिन। इही दौरान शोभा अउ गोना गौरगांव क्षेत्र के ग्रामीण मन ह ट्रैक्टर रैली निकाल के प्रदर्शन करिन। उहें, आयोजित सभा म ग्रामीण मन ह विधानसभा चुनाव के बहिष्कार करे के घोषणा करिन। ओमन ह वन अधिकार पट्टा दिलाए अउ जल, जंगल अउ जमीन म आदिवासी मन ला अधिकार दे के मांग करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। प्रवर्तन निदेशालय ईडी के टीम ह आज प्रदेश म दू विधायक मन के संग कांग्रेस के कतकोन नेता मन के घर अउ कार्यालय मन म करिन छापामार कार्रवाई। राजनांदगांव जिला के बोरतालाब थाना क्षेत्र म आज बिहिनिया माओवादी मन के हमला म दू जवान शहीद। अउ मोर आवास मोर अधिकार ल लेके भाजपा के कार्यकर्ता मन ह आज रायपुर के पश्चिम के संग प्रदेश के 11 विधानसभा क्षेत्र म विधायक निवास के करिन घेराव। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।